वफ़ाक़ी वज़ीर अहसन इक़बाल चयो आहे त मौसमियाती तब्दीली हिन वक़्त सभ खां वॾो चैलेंज आहे। मौसमियाती तब्दीली सबबि बदतरीन बोर्ड खे मुंहुं ॾियणो पियो। बोर्ड जे करे पाकिस्तान खे अरबे डॉलरनि जो नुक़सान ऐं लखे माण्हू बेघर थिया। को बि मुल्क मौसमियाती तब्दीली खे अकेलो मुंहुं नथो ॾेई सघे। मौसमियाती तब्दीली खे मुंहुं ॾियण लाइ मुआशिरे जे हर तबक़े खे किरदारु अदा करणो पवंदो। सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस यहया अफरीदी की सदारत हेठि जुडिशियल कमीशन जो इजलास थी रहियो आहे। लाहौर हाई कोर्ट में एडिशनल जजन की मुक़ररी लाइ नालनि ते गौर कयो वेंदो। चइनि डिस्ट्रिक्ट एंड सेशन जजनि ऐं 45 सीनियर वकीलनि जा नाला गौर हेठि ईंदा। गज़ा बाबत अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप की आछ को दुश्मन कदम नाहे। हिन गज़ा की नई सिर अदावत की जिम्मेवारी खणण की आछ कई आहे। गज़ा की नई सिर अदावत थींदी त उतां जे माण्हुनि खे कंहिं ॿिए हंधि वञण जी ज़रूरत पेश ईंदी। अमरीकी परॾेही वज़ीर मार्को रूबियो जी गज़ा ते कब्ज़े बाबत ट्रंप जे बयान ते सख़्त रद्दअमल बाद वज़ाहत। व्हाइट हाउस जे तर्जुमान चयो आहे त अमरीकी सदर जो गज़ा में अमरीकी फ़ौज मोकिलण जो को इरादो नाहे। ट्रंप फ़लस्तीन जे आर्ज़ी मुंतक़िली चाहे थो। गडियल क़ौमनि जे सेक्रेटरी जनरल एंटोनियो गुतेरेस अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप के गज़ा में नस्ली सफ़ाई ख़िलाफ़ ख़बरदार करे छॾियो। संदसि चवणु आहे त हल ॻोल्हा करण जी कोशिश में मसइलो वधीक मुंझारे जो शिकार न बणाइणु घुरिजे। उहो ज़रूरी आहे त उहे आलमी क़ानून जी बुनियादनि ते रहनि ऐं नस्ली सफ़ाई खां कंहिं बि सूरत में बचनि। बरियासती हल खे ॿीहर तस्लीम करणो पवंदो। चक वेझो पुराणे तकरार तां ॻोठ प्यारो ख़ान बिरोई वासी ॿ ॿाहिरि क़तल हथियारबंद गोलियूं हणी अब्दुल जब्बार ऐं ख़ादिम बिरोई खे क़तल करे छॾियो। तंगवाणी भर सां घर ते हथियारबंदनि जे हमले में हिकु ॼणो क़तल। ॻोठ अब्दुल समद बिजरानी में पुराणे तकरार तां गोरोश खे गोलियुनि जो खाज बणाए वियो। गढ़ी यासीन वेझो 3 ॾींहं झेड़े में ज़ख़्मी थियल उस्ताद लाड़काने जी अस्पताल में फ़ौत। ज़मीन जे तकरार तां सोटनि सां झेड़े में यार मोहम्मद बिरोही ज़ख़्मी थी पियो हो।